राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचो पक्षाध्यक्ष शरद पवार आणि कार्यकर्त्यांच्या विनवणे उपरांत पक्षाध्यक्ष पदाचो राजीनामा दिवपाचो आपलो निर्णय फाटी घेतला। आपूण निवृत्त जावपाचो आपलो निर्णय फाटी घेता आणि आपूण अध्यक्षपद सांबाळटलो अशें शरद पवार हांणी जाहीर केलां। मात हें सांगतना ताणें नवे फुडारी तयार करपांत आपलो भर आसलो अशें ह्या वेळार सांगलें। मी पुन्हा अध्यक्ष म्हणून राहावे या निर्णयाचा मान दाखवून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष पदावरून निवृत्त होण्याचा निर्णय मागे घेत आहे।